अति सुंदरी, हाँ, गर्भवती रही ते माता मन। साधु मन का जाने दादा, माता मन रतिन ते मन जानतिन। कई झन दाई मन अतका अनुभवी रहय पहिली, वो देख के बता दे, देखबे रे, ये जेठ ल पुरोही अउ वही कहा। पहिली के माता मन, सुईन मन अतका, आजकल ते सोनोग्राफी हे नी, वहाँ एक्सरा मेक्सरा करवाबे ते फेल हो जाथे, लेकिन पहिली डोकरी मन वो बता दे ते फेल नी होय दादा। देखबे जेठ ल पुरोही अउ वही, अउ आई जाय भाई, टूरी होई धुन टूरा तेला बता दे। पहिली नींदे कोड़े ल जाय, अउ नींदे कोड़े ल जाय त परसा के बांदा मिले, परसा के बांदा। हमर छत्तीसगढ़ी प्रयोग हे वो। सियानी मन जाने, अब के बहू बेटी मन तो परसा च ल नी जाने, त बांदा ल काला जाने। हैं? हर चीज के ज्ञान होना चाहिए। काबर? हव, पढ़ना अच्छा जरूरी नहीं है, जीवन में गढ़ना भी जरूरी है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो नौकरी ह नी मिल जाय, अउ सबो नौकरी हो जाय त कोन नांगर जोतही? ये बड़ी अच्छी बात कही आप। छत ऊपर में धनिया बोबे त इसने धान ल थोरे बो डारबे। शहर मन में नी, छत ऊपर धनिया बोए रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे करी जगह नहीं, बिचारी मन माटी ल चढ़ाए रथे, नीचे धनिया बोथे। सबो के सबो हमन हा ऑफिसर वर्ग में चल देबो, त किसानी ल कोन करही, ये धरती के सेवा ल कोन करही? कइसे? कहाँ के चाउर, अतका जनता ल खात हे, त चाउर कहाँ के? किसाने के तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो पढ़ना जरूरी है, लेकिन जीवन में गढ़ना भी जरूरी है। हाँ, हर चीज ला तैयारी करो, बहू बेटी मन, केवल पढ़ाई में ध्यान नहीं, अउ घर के काम काज ला घलोक सीख। त आजकल माता मन बिगाड़ देथे लइका मन ल। एक कनी पढ़ के ही तहन, हाँ, जा, जा, जा। जा उधर देखबे, हाँ, पढ़त रबे, नेट में पढ़बे, वो नेट वेट में नहीं पढ़े, वो मैसेज करही दुखही। ये सब तमाशा हो गे। वो जब ले मोबाइल आहे नी, सब गड़बड़ हो जाथे गा। हम देखत हन भाई, वो आधा रात के मोबाइल करत थे। हमर रोज के काम हे, कार्यक्रम देबो, वापस होथन दे। अउ कई जगह त गांव भर के सब झन सुते हे, त वो टूरा फोन करत हे। वो मोदी ल ज्यादा पावर वाला हे का वो? कइसे? जे राष्ट्र फिकर करत तेला ओतका सुते के समय हे, फेर एला नहीं हे। उसने आदमी ल अमराव नहीं, इतना मारो तो का काम हे रे, बता कही। कई जगह होय, हमर कीर्तन होय, हे नी? सियान मन नियम बना दिन, जे आधा रात के फोन करत मिलही, तेल मनमाने दू चोरो रे। तोर का काम हे, तेल बताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल अइसने हो गे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं कहा तो मोबाइल मत करो कही के। समय दूर विचार, हाँ, पता लगथे, दूर के समाचार पता लगथे। जय। त माता मंदोदरी गर्भवती हो गे, अउ गर्भवती हो गे नहीं, त अति सुंदरी दिखत रहा। गर्भवती हे, त फूल टोरे ल गे रहा गा अमरैया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्प वाटिका में फूल टोरे ल गे हे, ओतकी जुवार घटना घट गे दादा। का घटना? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण पुष्पक यान में आथे, कुमारी फूल टोरत रहय। अब फूल टोरत रहय ना, तेला रावण देख डारिस, कथे, "अरे, अति सुंदरी कन्या हे, अगर ये कन्या लंका चली जाय, त मोर लंका शोभायमान हो जाय," हे नी? हाँ, उतर गे अउ टाप के हाथ ला पकड़ लिस मंदोदरी के। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" त कोनो चोराबे, छोड़े, छोड़, छोड़े कही, अउ कहीं किहिस होही, तेरे का नहीं बने, कइसे कर दे? सबले पहिली माता मन घुसिया गे नहीं, एके ठन कथे, सबले पहिली तोर मुर्दा रेंगे कथे। अउ तहां समझ जा आग बबूल हो गे हे मन कहे। कइसे? मंदोदरी लेगत, अरे घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है। अइसे किहिस गा, पुष्पक यान में बइठा लिस अउ लेगत रहा। त चिल्लात हे, कुमारी आवाज करत हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कति ल जात रहा हे वो? पंपापुर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पंपापुर के राजा कोन हे? बाली। बाली पहुंच गे दादा। अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया। बाली देख डारिस, बाली कहे लग उछांग मारिस, अउ पुष्पक यान में वहू चघ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टाप ले चघिस, सब एक धार के हाथ ला, वो मंदोदरी के हाथ ला वो पकड़ लिस गा। रावण कथे, "बेंदरा का तरके कहाथे, मेरे आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" तब बाली घलोक डरने वाला नहीं हे दादा, अतुल बल बाली, अतुल बल रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली कथे, का कहे रावण? कथे, कइसे? मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र म डाल दूं। बाली हांसे लग गे, ते कहत होबे अंदरा, अलवा जलवा बेंदरा होही कहिके। कइसे? ते पूछी ल धरत ले तोर जिमी कांदा पोथी सही 10 ठन मुड़ी ल उखान दूं, का समझ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? मोर पूछी के धरत ले मैं देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे नहीं, तेला जिमी कांदा पोथी सही टोर दूं। अइसे किहिस गा, रावण कथे बेंदरा बड़ा ढीठ हे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले मंदोदरी के हाथ ला पकड़ डारिस, बाली घलो। एक धार वो, एक धार ए, हे नी? अउ अला लला कहिके ए तीरे, हुप कहिके ए तीरे गा। अब बेंदरा हुप कही, अउ का कही? रावण अला लला कहय, बेंदरा हुप कहय। अब एती तीरे, ओती तीरे, छोकरी कथे, "आई, आई, आई, ये मन कइसे करथे दई?" झगरा होथे माईलोगन बर राजा रहा मन। हे नी? ओ मेर ले घू कहय, ओ मेर ले घू कहय, एक घांव संघरा तीर दिन गा दोनों झन। संघरा, अतुल बर रावण, अतुल बर बाली, अउ दोनों झन ताकत भर तीर दिन नी। ठाड़ चिरा गे जी छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, अउ गर्भवती रहय ते गर्भ पट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर्डर कर दिन दोनों झन मिल के, रावण अउ बाली, ओ निर्दोष कन्या के एक दाग डेना धर के तीर दिन, चिरा गे। अब आधा चानी लेग जाते लंका अउ पंपापुर, मर्डर करिस ते रही वो। एक दूसरे ल दोष लगात, हाँ, हत तोर बेंदरा, ते नी आ रते ते कन्या ल मैं लेगे रतेंव। वो बेंदरा कहत, हत तोर दस मुड़िया, ते नी लागते तेला मैं लेगे रतेंव। अउ दोनों झन मिल के मर्डर कर दिन। अउ छोड़ दिन, वो पंपापुर भाग गे, वो लंकापुरी चल दिस, अउ कन्या मरे परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन खोजिन, बेटी कइसे नी आत हे? हाँ, बेटी कइसे नी आत हे? जाके देखिन नी, ते तो दू पांखी परे हे यार, तो बघवा चितवा हटक दे हे, तइसे लागथे भैया। तब महात्मा, बड़े महात्मा रहय ना, ते देखे लग गे आंखी मूंद के। हाँ, त्रिकालदर्शी, हाँ, भूत भविष्य वर्तमान सब ला जानथे, आंखी मूंदिस तहन सब दिख गे गा। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। साधु मन ल महूं रेसल करेंव गा, कते कर हे रे कुनकुनी कहि, नी दिखे। Are you comedy me? भात खा के सुतइया मन ला दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी अन। करमे नी करे हन त थोरे देखे सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों विवाद होहे अउ दोनों झन निर्दोष कन्या के हत्या कर दिन। अगर एला जोड़त हों त रावण अउ बाली फेर झगरा करही, तब एला दू झन बना देथों कि कमंडल ले जल निकालिस अउ मंत्र अभिमंत्रित करके छींच दिस ददा, एक दो त्री, 50 डोंगरी कही, अइसे। अब अइसे करथे तिहां ले फोकस निकल। देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। कैसा लगा मेरा मजाक? अंधियार में दिख गा। दू झन कन्या डबल रोल। कइसे? Double role. आधा आधा चानी में जोड़बे त उसने ला जोड़बे। साधु मन कथे, "वाह रे, डबल रोल होगे।" कइसे? ए डबल रोल, उही कले डबल रोल फिल्म निकले। तब तो अमिताभ बच्चन डॉन फिल्म बनाइसे, ओकर बबल बनातिस। रामायण में कई ठन डबल रोल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में होय गा कई ठन डबल रोल। गौतम के नारी अहिल्या अउ गौतम नहाय ल गिस नी, त इंद्र ह गौतम के रूप धारण कर लिस, त डबल रोल होइस नी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार रावण के रूप बना रहिस दशरथ, ये डबल रोल होगे ना। हाँ, अउ अभी अउ ये दे तारा, हे नी, अउ मंदोदरी। हाँ, एक के नाम तारा, एक के नाम मंदोदरी। साधु मन पूछिस, महाराज, एक के नाम तो मंदोदरी रही, त एक के नाम? कथे, देख, रावण अउ बाली अपन भुजा रूपी सिकंजा म कस दिन, अउ बल रूपी आरा चला के एला चीर दिन। एकर सेती एक के नाम मंदोदरी होगा, एक के नाम तारा। प्रेम से बोल तारा मैया की जय। डबल रोल होइस नी? हाँ? डायरेक्टर, प्रोड्यूसर, वहू मन कथा सुनथे जी, अउ कथा सुनथे तब ओला दर्शाथे। कइसे? वो श्रीदेवी नांगिन बर रहिस त, तो ये तो मृत्यु लोक, नाग लोक के कहाँ जात? वो अमरीश पुरी सोड़ो रोड़ो करत हे या। त कहाँ के वो सब वेद पुराण के भोरहा मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मृत्यु लोक के त नाग लोक के जानथे, तब कथा सुनत हे तब तो जानत हे। हम देखेन भाई, बड़े बड़े डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो हीरोइन मन सब मुंबई में सब लाइन लगाए रथे सिद्धि विनायक मंदिर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिद्धि विनायक मंदिर में हमन अगले साल सावन में गेन। हाँ, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, शिरडी गेन सही मुँह भंडारा म गा। अतका आदमी बइठे, कतका जुवान पोरसही उठ जाही, अउ बइठ जाथे। दार नान के जरूरत नहीं हो, चिल्लात रही का? कइसे? सब पोरसा गे, खा उठ। उहाँ ल गेन हमन शनि सिंगनापुर, शनिदेव मंदिर, उहाँ सही में कपाट बेड़ी नइ हे। सिंगनापुर में कपाट बेड़ी बंद नइ होय, न दुकान बंद नइ होय। मैं पूछेंव रात का, "कइसे बंद नइ करो भइया?" कथे, "वाह, इहाँ त बंदे नइ होय महाराज, अउ चोरी होही त?" कथे, "अंधरा हो जाही।" जे चोरही ते अंधरा हो जाही कि शनिदेव में, उहाँ सिंगनापुर में। त बंदेच नइ करो कथे, "इहाँ बंदे नइ होय महाराज, कपाट वपाट नइ, त सेप्टिक में नइ हे दरवाजा।" मैं पूछेंव का, "कइसे भइया सेप्टिक?" वाह, शनिदेव सब जानथे, हमन नइ रहन बबा। राते रात मुंबई भाग गेन हम, हे नी? उहाँ लक्ष्मी टेम्पल अउ सिद्धि विनायक मंदिर, मेन मंदिर। त पहिली लक्ष्मी टेम्पल गेन, अउ देखे चोआ चंदा ल, तहन पंडित मन आ गे। "आइए, आइए महाराज, कहाँ से आए?" अइसे कथे, "हम लोग छत्तीसगढ़ से हैं भइया।" अब पूजा करवाइस, "अब यहाँ से कहाँ जाओगे?" कथे, "सिद्धि विनायक, फलाना महाराज के नाम लेना, आपका पूजा हो जाएगा।" कि वो तो कतको आदमी लाइन में लगे हे गा, बड़े-बड़े स्टार मन। अउ गेन हमन, "फलाना महाराज कोन ला कथे जी, कहाँ ले आए हो?" कथे, "हमन छत्तीसगढ़ ले आए हन।" अहम मोट के महाराज, वो मुंबई के महाराज हे, पेठा खा के मोटा हे बेचारा। "कहाँ से आए हो जी?" अइसे कथे, "हमन छत्तीसगढ़ के हन बबा, अउ पहिली बार आए हन, मुंबई के हन।" "कइसे करबे, परदेस का ले, इसमें काम चलाना हे त।" "आइए, आइए, पूजा करिए।" सब झन धुरिया ल चढ़ाए, हमन छिया के पाँव परेन सिद्धि विनायक। अउ हम अब चढ़ाएन गा नरियर सुपारी, अउ सब झन देखत रहा, "या, ये मन तो अभी चल भइया, कइसे अघवा गे?" तो महाराज मन के परिवार होही त नइ करही पूजा, अइसे किहिस गा। अब निकलेन तहन एमन कहाँ के कहाथे, तब फेसबुक में, यूट्यूब में सब चलत हे। देख डारिन कई झन मन कथे, "ये हो गया आपका?" मैं हरों ये। तमाशा मत गोठिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोबाइल ला देखाय, "ये हो गया आपका?" मैं हरों जी ये हे। मोर से मोबाइल चलत हे, मोबाइल से मैं चलत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? उहाँ लता मंगेशकर घर गेन, उहाँ घूमेन, धीरू भाई अंबानी घर, 200 करोड़ के घर। अउ देखन ते हमन खड्डा बरोबर दिखे बबा, फेर ओमे का बने रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ताजमहल होटल गेन देखे बर, सही में गलत जगह बने जी, हम देखेन ते हिसाब से। समुद्र तीर में बने हे गा, हे नी? अब ये दे समुद्र हे, वो कूलर हे ताजमहल होटल। तब तो आतंकवादी मन तो कहिबे करही, उड़ा देबोन कहिके। वो डोंगा में ही अउ अटम बम ल फेंक दिही, तोर बबा नइ बाँचस। हम कहेन, ये ताजमहल गलत बने हे। अतका कीमती पैलेस बनाए हे, त तोला बीच सिटी में बनाना चाहिए। कइसे? समुद्र तीर में बनाबे त कोनो उड़ा दिही। वो तो स्वाभाविक बात हे का? अउ ओकर बर वो सैनिक लगत हे, यहाँ उड़ा जाएगा अइसे। ते पइसा खाय के दिमाग बनाए हे, तमाशा घलो होथे। कइसे? आजकल तो अइसने बूता हे। हाँ, हमी मन वोट देथन, हमी मन ला घुमाथे आदमी। कइसे? कइसे? कामे खर्चा निकालथे कथा, दूसरे एक दिन में आतंकवाद खतम हो जाए। कइसे करबे? ओकरे सहारा से मोला पइसा निकालना हे। कइसे कथों, मुड़ी तक नइ डोला। तुमन बहुमत बनहू तब फेर राष्ट्रपति कर पेलबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन में सैनिक मन कथे भाई, हमन कई जगह गे हन कार्यक्रम में, वो सैनिक मन घर ते मन कथे महाराज, एक दिन में खतम हो जाही, लेकिन सरकार चाहे तब कही। जे उहाँ ड्यूटी करत हे बॉर्डर में, ते मन कथे, एक दिन में अतका सैनिक हन हमन भारतवर्ष में, हे नी? एक दिन में हम आतंकवाद ला समाप्त कर सकथन, लेकिन सरकार चाहे तब। हाँ, त ओला पकड़बे त मारना नइ हे, आर्डर नइ हे ओला मारे के, तोला भले ढीसे वो। सही तो हे गा? वो सैनिक बने ते मन रोवत हे, हमर आदमी मरत हे, ओमन ला हमन गिरफ्तार करथन, अउ पकड़ी डारबे त ओला अउ नौकरी देथे कथे। वो कई मर्डर करे हे का? कई झन के जीवन ला उजारे हे, त ओला अउ नौकरी देथे, अउ हमर आदमी मरत तेकर कोई गति नइ हे, ओकर टूरा ल नौकरी नइ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वइसे, हे नी? भारत होवत हवे गारद, भारत होवत हवे गारद। कइसे? उहाँ ले ताजमहल देखेन, उहाँ ले आगेन, हाँ, भोजन पाबो के नइ जान, उहाँ नाश्ता में पइसा सिरा जाही कि। वीआईपी होटल हे जी, तब कहाँ जाबो? दूसरा होटल में गे, उहाँ गे, उहाँ देखिस वेटर मन, "क्या चाहिए?" कथे, "दार भात दे बाबा।" "ये हो क्या आपका?" "मैं हरों ये।" तमाशा गोठियाथस के। ये अतका अकन दार भात दिस हे, अतका बड़ बड़ कटोरी में, तीन झन रहेन, कइसे? एक एक झन के 1800-1800 रुपया लीन। ओ भाई, ये क्या है? मुंबई में का, इधर की दार भात के 1800, हाँ, चल, चल, नइ रहन कहिन हम। राते रात भीमा शंकर आ गेन, मैं उही दिन सोच डारेंव, एकरे सेती मुंबई में हीरो बने जाथे, ते ह गुंडा बन जाथे। कइसे? एकरे सेती अमरीश पुरी गुंडा बन गे जी। हीरो बने बर गे रहिस बिचारा, 1800 में नाश्ता करही, गुंडा नहीं बनही, का बनही? बस, हवा निकल गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कल कथा हमर छत्तीसगढ़ हे दादा, जे 1 रुपया में चाउर मिलत हे। अउ जब ले कोरोना होए नी, त फ्री में चाउर दे देथे। मानथस? त 1800 में नाश्ता करके भिखारी बनबे, का बनबे ते? कइसे? हाँ, त जतका कमाना धमाना हे त अपन परिवार संग रहो, अउ गाँवे में कमा दादा, वो 100 रुपया पुरही, उतकी में जीवन बिता। जादा के लालच में मुंबई जाबे नहीं, हाँ, त उहाँ पाकिट मार बनबे नहीं, चाकूबाज बनबे। मैं पक्का बतात हँव, उहाँ के स्थिति ल हम देखे हन भाई, शहर के। गँवई गाँव के एक जुआर नी कमाबे नी, तब वो दूसरा तोला दे दिही। हाँ, खाए नहीं हो भौजी, कति खाने भी नहीं, हम अगर खा ले, एक थारी भात दे दिही तोला। अउ शहर में ते वो मकान कर खड़े होके बता, कौन हो? नहीं कर, क्यों खड़े हो? चल। हमर छत्तीसगढ़ में अब्बड़ मर्यादा हे, अनजान आदमी घलोक मिल जाही ना, त मर्यादा वाला ते बचा के राख, तहन भूख नहीं मरत जी। हाँ? ते अनजान आदमी घलोक चल दे काकरो घर, हाँ, दीदी, पानी देते का? आ, आ भैया, आ। हे नी? दू ठन चीज अइसे, महतारी अउ दीदी। परदेस जात हो त ये चीज ल बिल्कुल याद रखो। हाँ, बहिनी के उमर दिखत तेला बहिनी कहि दे, माता के उमर दिखत तेला माता कहि दे, हे नी? महतारी, एक गिलास पानी दे दे। आ, आ बेटा, बइठ, बइठ। कोन गाँव रथस? वह अब्बड़ दूर रथों दई। हाँ, पानी पियास लागत। बइठ, बइठ। भात खाए हो? नहीं खाए। एक काम खा ले बेटा। ये छत्तीसगढ़ के परंपरा हे, मैं बतात हँव, चाहे अनजान जगह चले जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। दीदी कबे नहीं, वो बिल्कुल तोर भाई बरोबर, वो तोर प्रेम दिही अउ तोला लांघन जान नहीं देवय। ये अतका मर्यादा हमर छत्तीसगढ़ में हे। हाँ, अब ते मर्यादा में रबे तब भाई। पानी देते का भौजी का ठोंक रोगहा ला। कते तोर भैया घरवाली दो कहते हैं भौजी का। त अइसने मन मार घलो खाथे, कहा, हे नी? तो बहिनी, हाँ, परतिय मात समान, कइसे? परतिय माता के बरोबर होथे, तो माता अउ बहन से संबोधन करो रे भाई, अउ दूसरा नाता कबे नहीं, मार खाबे, मैं बता देथों। हाँ, महतारी अउ दीदी कहि दे, हाँ, तोर पेट नहीं भरही त कबे जी। अब अतका अपन छत्तीसगढ़ के मन दयालु हे, हे नी? ते 5 महीना वो गाँव कमा के बता, वो गाँव गौंटिया मन कहि दिही, एकर बर घर बनाओ रे। सरपंच महोदय कहि आवास बना देगा, गरीब बेचारा हे, निकाल दे, भांठा ल दे देव, हे नी? जगह ल दे दिही, कहीं नहीं, कहीं के नहीं बाबा, काला बनाहूँ, कथे एक एक ठन कांट दे देव रे, बनाही। जितका बना के रह, तहन आवास पास करवा देबो। देख, वो 5 महीना वो गाँव रहत देरी हे, तोर जीवन शुरू हो जाही, घर बनही, बनही, तोर बिहाव तक कर दिही। गांव भर के जनता, अतका अपन हमर छत्तीसगढ़ में मर्यादा हे। अइसे, एकरे सेती जतका भिखारी ते छत्तीसगढ़ में बइहा। हाँ, हम अनुभव करत हन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका भिखमंगा हे नी, सब छत्तीसगढ़ में। हाँ, बिहनिया ले निकल जाही चुआ चंदन लगा के, जय सीताराम माता राम कहात। कोन गांव रथस बाबा? हरिद्वार। हरिद्वार के मुंह नहीं देखे हे। हरिद्वार जाही ते भीख मांगे ला ही जी। अइसे? तब ले दे देथे का माता मन। हाँ, तब ले दे देथे। ले, दे। तोर ददा भर दे हे, कहाते छे, ओती ढकेलते छे। दे ही देथे। अतका अपन दयालुता हे माता मन। तुमन ला सुकुरदुम हो जाथे। हे नी? ददा मन कहे, "झन दे।" जे पाथे ते आथे कहत रही नी, तब ले दे दे रे, आहे ते कही। माता मन के मन दयालुता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बहा, हमर छत्तीसगढ़, तेकरे सेती छत्तीसगढ़िया मन के नाम हे दाई ददा हो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय।